अरे कि सोना के साइकिल चांदी के पहिया। कि सोना के साइकिल चांदी के पहिया। अब बोला ए जान हमारे से मिलबू कहिया। कि बोला ए जान हमारे से मिलबू कहिया। गाइस यही पे एगो पावन भैया के गाना आयल बा जौन की बहुत ही तहलका मचा रहल बा, पूरा बारूद बा। वो गाना का हम बोल बता देते हैं रउआ सबके सब कुछ जाना जी। उस सॉन्ग के कैसन सॉन्ग बा आ कौन सॉन्ग तहलका मचावत हमी के पावर स्टार पवन सिंह के। तो सबसे पहले है गानवा सुनी लो। बाहर से तू आइला हो तनी ना मोहैला हो, होठ गला लिए राजा जी जोटर जोटर खैला हो, तो के अनहारी ऐसन कोई देनी प्यार सनिया सुनी ना। जौन हमी के पावर स्टार के गानवा बाना है का बोल बा सैया सुनी ना। गाइस तो गानवा में हमी के पवन भैया आवत ना शहर से कमा के, तो उनका धनिया का कहतारी कहे मान के ना भाई। तो भाई हमार है जौन गाँव के संस्कार में जौन पाली बाना इतना मजा के बाना उतना मजा आई शहर में हेलो हाई कोयला में नहीं खे। और जितना हई गांव के जौन मेहरारू लो बालो अपना सैया के बोल लो सुनी सैया जी, उतना हई बाबू सोना रोना धोना आ लव यू और हई दुका दुका ई शहर में चलेला। गांव के सुनी सैया जी बहुत काफ़ी बा, उतना मजा आई शहर में नहीं खे। तो वैसे ही सॉन्ग बहुत ही मजा के सॉन्ग बा हमें के पावर स्टार पवन सिंह के एकदम तहलका मचा रहा बा। सॉन्ग कहे मान के ना एकदम बा। मैं तो एक जानता लो व्यूज कितना बा, 5 मिलियन पार हो गल बा। इतना दिन में 2-4 दिन भय लेकर आयल गाना इतना करे जो मचले बना ही गाना कहे मान के ना एकदम। पावर स्टार के ऐसा सॉन्ग आवेला ना, इनकर आवाज ही ऐसा ना कि इनका तबाही मचा देला इनका वॉइस। भाई तो एगो पवन भैया बना एगो खेसारी भैया बना, इन दोनों में बुझाता कि एकदम कंपटीशन चलता। इनकर गाना आगे जाता तो इनकर जाता एगो कौन इनका मिलियन क्रॉस करता तो कब इनकर ट्रेंड कर लगता। बस तबाही मचा दिले वाला दोनों जना पूरा भोजपुरी के एकदम बहुत आगे बढ़ाता लोग। जैसा खेसारी भैया का ईरान गानवा रहा इहो ट्रेंड करता। फिर से पवन भैया के सुनी सैया जी इहो तो उनका बराबर ही चल रहा बा, पूरा टक्कर में दोनों संगवा चल रहा बा। एकदम गाना एकदम तबाही मचा दिल बा कहे मान के ना भाई।